फूक फूक के, फूक फूक के परेशान हो जात, कैसे जी? ठीक कहत हस जी। तो चलो ताला खोलथन, अउ अंडा बीने के शुरुआत करथन। अब रेकिंग करना है हमला, अंडा तो बीन बुनी खतम हो गे, पहला कलेक्शन। 10 के बजत ला तीन तीन खोली ला रेकिंग करना है, मतलब करना है। तो संगवारी दूसरा कलेक्शन भी अंडा चल दिस। काबर हर रूम में 80-80 केजी फीड लेगना पड़थे तो। चल गिन। 30, 40। और यहाँ पर मैना बोलत हे और खात हे ना जी मैना। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथन। संगवारी हो, अभी 5 बज चुके हैं, हमन जैसे 4 बजथे उठ जाथन। 6 बज गए, 6 बज चुके हैं, कि 4 बजथे ओतका जन उठ जाथन और जाके कुकरी मन ला दाना देथन। त दाना दे दे के आ गए हमन, और जैसे दाना वो देख सकथन, त तो नींद नहीं परे घर में, 4 बजे उठ जाबे तो कहाँ नींद परे, है ना? तो रोशनी ये देख खाना पीना पकात हे, सुबह के प्लानिंग में, कब 8 बजे फिर से जाबो ड्यूटी पर। तो यहाँ पर देख सकत हे चावल पक गए हे, अब एला पसही। कैसे जी? बढ़िया लागत, 4 बजे उठा रहता। तो यहाँ पर देख सकत हे पसिया छाड़त हे दे। और संगवारी हमारे पड़ोसी मन भी देख सकत हे फूक फूक के जगह हालत बैंड हे। ये दे, ये हमर मेन यूट्यूबर, एकरे वजह से हमन यूट्यूब चैनल में आए संगवारी हो। और यहाँ पर देख सकत हे दे, यहाँ पर अंडा पकात हे मन। ए दे बिहनिया ले। अंडा वालू। फूक फूक के, फूक फूक के परेशान हो जात, कैसे जी? ठीक कहत हस जी। हाँ। काय करबे गा? करे बर लागथे कदे। करे बर लागथे। करे बर लागथे संगवारी हो। भंडारी बने हो, भंडारी। अब कुकरी मन काँव काँव, काँव काँव करत हे। त संगवारी हो, मैं खा पी डारे, आए रे अंडा खात हूँ, भात खा जाए। गुड, गुड, गुड। आइला देखा, ये भी खाए बैठ गए थे। तो संगवारी, हमन घर ला खाना पीना खा के आ गए हन। आ एती रोशनी देख सकत हे, ड्रेस बोह के आए, देख सकत हे, ये दे, है ना? और यहाँ पर ताला और चाबी और कॉपी भी ले आए हन। तो चलो ताला खोलथन और अंडा बीने के शुरुआत करथन। तो संगवारी हो, हमन देख सकत हन अंडा बीनत हन। तो संगवारी हो, अंडा पूरा बीन डारे, सब जग के जल्दी जल्दी में। हाँ, ठेला में हम रहा के है ना, अभी ऑफिस संग, वैसे भी ऑफिस संग बताओ नहीं आप ला, परमिशन नहीं होती के। चलो, अब रेकिंग करना है हमला, अंडा तो बीन बुनी खतम हो गया, पहला कलेक्शन। अब नांगर का जोतबो सब हमला। 10 के बजत ला तीन तीन खोली ला रेकिंग करना है, मतलब करना है। अलग अलग करना है। अलग अलग। मोर संग में नहीं करत रेकिंग। तो चलो संगवारी हो, ये कुकरी मन जगह यहाँ कहत हे अकेला अकेला, और कहाँ चाप चाप के कहत हे। हाँ। हाँ, तो चलो मैं दूसरा रूम जात हूँ। रोशनी ह अकेला करहूँ, खरीद ला कहत हे, मैं भी अकेला करत हूँ। दरवाजा खोलत हूँ, देख सकत ह रोशनी रेकिंग करत दूसरा रूम ला, वही दे। अब मैं भी ये जगह आ गए हूँ, ये देख सकत ह, ये दे, और झिकात हूँ। दोनों नाच लेबो, नाच लेबो रे बस्तरिया गाना। तो संगवारी, दूसरा कलेक्शन भी अंडा चल दिस फटाफट करके, लेकिन हाथ पूरा अतका दुखात संगवारी हो, तो का बताऊँ, फटाफट लेके चक्कर में ना वीडियो भी ना भी मजा है बनाए के समय नहीं मिलत। मतलब जहाँ पर आराम मिलथे, ओतकी टाइम अपडेट देथों आप मन ला। तो भी जहाँ तक रोज रोज थोड़ थोड़ बीच बीच में बताते छो, बट डेली व्लॉग देखत रहो, सबको मजा आ जाही। यहाँ पर फिर से रेकिंग चालू कर दे हन ये दे। ठीक है, लगे हैं लोग, काय करबो जी, मेहनत नहीं करबो तो खाबो काला, है ना? कुकरी में कों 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 करत हे कब। त संगवारी, अभी के समय हो गए 10:15, फिर से अंडा बीने में देख सकत ह, ठेस पकड़ ले हैं। अब 8 के बीनथन, 9:15 के बीनथन, 10:15 के बीनथन, और 11:40 के, सुबह टाइम के चार कलेक्शन। तो चलो बीनथन। तो संगवारी हो, फाइनली रेकिंग हो गए, अंडा बीन डारेन, तीन टाइम अंडा बीने हन, 11:40 के बीनबो, तब तक मैं हाँ ये देख सकत ह फीड, काबर हर रूम में 80-80 केजी फीड लेगना पड़थे, तो इधर तौल तौल के करत हूँ, ठीक है। और उसने एक ठो रूम बाचे हो, रेकिंग करत हे, तब तक मैं एला नाप के तौल के फिट कर देथों। त संगवारी हो, फाइनली सब जगह हमन शिफ्टिंग कर दे हन, और का कहथे दाना कुकरी मन के, ये देख सकत ह कुछ इस प्रकार से शिफ्टिंग करना पड़थे। अब पूरा छह ठो रूम है, सब जगह हो गए हैं। अब हाथ मुँह धो ले हन, थोड़ा से 2 मिनट सुरतात हन, तहन 10 मिनट के बाद फिर से अंडा बीनबो। तहन सुबह के टाइम के चार बार अंडा खतम हो जाही, ओकर बाद फिर से तहन 12 बजे छुट्टी होही, 2 बजे रेस्ट करबो, 2 बजे फिर से आबो, ओकर बाद फिर से तहन दोबारा फिर अंडा बिनबो, फिर काम धाम करो, 5 बजे फिर छुट्टी। तो चलो बने रहो संगवारी। फाइनली अंडा बिने के चालू होगे, ये दे 11:40 होगे। अब का भाई, थोड़े थोड़े अपडेट देत हूँ, अब कोई धरोइया नहीं है, फटाफट काम ला करना पड़थे, ज़्यादा बता ही नहीं सको। संगवारी फाइनली अंडा बिन धरे। यहाँ पर कापी हिसाब देना पड़थे, देख सकत। ये दे रोशनी रानी जी, ये दे अंडा। तो चलो गिनती मारथन। चल गिन। 30, 40, 45, 46, 47। 47। हाँ। तो संगवारी फाइनली अंडा बिन डारेन, सब होगे। और रोशनी चल दिस ऑफिस में पहुँचाए बा। आ देख सकत ह चाबी, चाबी पकड़ ले, ऑफिस भी रखना है मोला। तो चलो अब सीधा आप मन ला नहाए धोए खाना खाए के में मिलथों। त संगवारी हो, फाइनली मैं नहा धो डारेंव, नहा धो के पेंट शर्ट बिन डारेंव, तेल चुपर डारेंव बढ़िया से। और यहाँ पर मोर थाली भी लग चुके हे, देख सकत हे दे। आज के हे, का है? आलू बरबट्टी। आलू और बरबट्टी की सब्जी है। और यहाँ पर मैना बोलत हे और खात हे ना जी मैना। आ देखो मैना के साग सब्जी, तो ये भी खात हे साग सब्जी कथा, खाना पीना कुछ कुछ ना जी। हाँ। तो संगवारी, अभी दोपहर के समय हो गया, हम पहुँच गए हन साइड में और दो ठा रील भी बनाए हो, देख डारे हो या नहीं देखे हो, देख लो, ठीक है। और रोशनी देख सकत ह, खोलत खोलत जात हे ताला वाला ये दे। और मैं यहाँ पर देख सकत हूँ फिर रहा, ये देख सकत ह, 2 बजे के टाइम में कुकरी मन ला दाना देब लगथे, तो ये दाना मन ला भी अंदर दूहूँ मैं, आप मन ला दिखत होही डब्बा, और डब्बा में देना है, ठीक है। तो संगवारी, फाइनली मैं दाना दे डारेंव, जो बोरी मन हे लेगत हों जगह में, देख सकत ह ये दे कंप्लीट हो गए। एंड छः ठा रूम है, छः रूम में सब कुकरी मन ला दाना दे डारेंव। और रोशनी भी अंडा बिन डारिस संगे संग। अब अंडा ला ऑफिस संग लेगबो। रोशनी देख सकत ह अंडा ला मस्त सिघियात हे। कैसे जी? हाँ, संगवारी हो, सब अंडा ल मैं बिने, ये तो बिने नहीं लागे। ये बिनिस हे सब अंडा ला। हाँ, मैं तो बिने नहीं हूँ। तो चलो एला ऑफिस में लेगथन। तो संगवारी फाइनली अंडा ल पहुँचा के आगे ऑफिस में। कैसे जी? हाँ। आगे ना? हाँ। अब चलो कुछ कुछ बुता देखबो, अब लगे छन बुता। धोना है, एक ठो बाल्टी ला ये धरही, एक ठो ला मैं। काय? मैं नहीं धरा, मैं दवाई ले जाऊँ। हाँ, दोनों जी, आज दवाई नहीं लागे कहिस हे वैसा रहा। पूछे हस? हाँ, सुबह कहिस हे। सुबह बोलिस हे भाई कि आज दवाई नहीं लगेगा। चल, महू धो दहा टिंकल। तो संगवारी, मैं टिंकल दे पहुंच चुके हैं, देख सकत हे दे। जहाँ पर झूलत हे, देख सकत हे, कुकरी मन बर पिए के पानी है। ता उमे जो भी गंदा रहथे ना, ओला साफ करना है। रोशनी ओ लास्ट अंग ला आथे, 1 नंबर अंग ला, मैं 6 नंबर अंग ला। धोत धोत जाबो, चलो धोत हन। फाइनली संगवारी हो, जतका रूम के ट्विंकल धो डारेन, जेला कुकरी मन पीथे न ठोनक ठोनक के, ट्विंकल कथे ओला। तो सब कंप्लीट हो गए। रोशनी भी धो डारिस हर रूम के, छः रूम के, मैं भी धो डारेन तीन रूम, तीन रूम ऊपर। और दो हाथ मुंह धो के आगे ओदे, ठीक है। और जतका भी बोरी दिखत हे, मोला सकेलना है, तो चलो सकेलथों थोड़ा थोड़ा करके। सब बोरी मन ला सकेल डारेन। और यहाँ पर देख सकत हा, यहाँ पर जो भी ये दे, इसने इसने बिनना है संगवारी हो। ये दे, ये दे, रोशनी भी झाड़ू लगात साफ सफाई करत हे। तो संगवारी हो, ये जगह हमन चापड़ा निकालत हन। आ ये कुकरी मन ना रोशनी के पीछू में ला के टप टप मारत हे कनिहा जोर ला ना रे। हाँ, देख तेती ला। थंबनेल बना, देख ना। अतोल नहीं बना। देख ना। तो संगवारी अभी 4:40 हो गए। अब अंडा बिनबो फिर से। अब कुकरी मरे तेल लेगत हा, हमर साहब ह मांगत हे। तो देख सकत हे, देख कुकरी, मरहा कुकरी। एला का बर मरिस, कैसे मरिस, सुपरवाइजर है, ओला चेक करथे भी। 5 बज गे संगवारी हो। अब अंडा सब ला बिन डारेन, 5 बजे के अब लास्ट है, अब घर जाबो। यहाँ पर कॉपी कलम लिखा पढ़ी करे लागथे, कौन सा रूम में कतक निकले, कौन सा टाइम में, कौन सा घंटा में, सबके हिसाब देना पड़थे। तो रोशनी अंदर के ही निकलही। आए दे अंडा पूरा हो गए, अभी लिखबो हिसाब। देख सकत ह निकल गई अभी अंडा बिन के। ठीक है, तो चलो हिसाब बात करते हैं। हिसाब बात हो गई, ओके, सबके हिसाब बात हो गई। ओ, पानी डब्बा लानिहा। हाँ। वो चेचरा ले जगह रख दहा। हाँ। और ट्रे ला अंदर में कर दहा। ओके, ओके, गुड, गुड, तू जा। तो काम बुता हो गे संगवारी हो, मुँह कान धो डारे हूँ। अब बिस्तर में लेटहूँ, काबर बहुत ज्यादा दर्द देत हे। संगवारी हो, खाए के टाइम हो गे। अब भात सिरवा डारे, सब याद आत हे। हेलो। अंडा के सब्जी। खा पी के देखत, अटियात हे। ना? तो संगवारी, खाना पीना तो हो गे। और यहाँ पर मैं खाना पीना खा के आराम करत हूँ और सो भी गए हूँ। अब नींद मोला लागत संगवारी, रतिया हो गे। और सब अंधियार हो गे, काम बुता करके थके भी हन, हाथ पैर बहुत दर्द देत हे, त अब सुतबो त आराम लागही। ठीक है, तो अगर आज के ब्लॉग आप मन ला अच्छा लगिस होही थोड़ा से भी, तो प्यारा से एक लाइक they दो, सब्सक्राइब कर लो हमर चैनल ला, शेयर कर दो फुल दबा के। ठीक है, बगल में इंस्टाग्राम के आईडी है, जाओ इंस्टाग्राम वाला फॉलो कर लो। चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।